जय श्रीमन नारायण। आई रतबे के फिर से एक बार भजन भाव के दरबार में स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। आज के भजन एगो मित्र के ऊपर निर्धारित बा। दू गो मित्र रहले, अचानक एक दिन मित्रता टूट जाता। जब मित्रता टूटता तो जो गरीब मित्र रहले, अब वो अमीर मित्र की याद में उनका मन ही नहीं लगा। कुछ दिन बीतला के बाद वो मित्र गरीब परम पिता परमात्मा के दरबार में गईले और नारायण जी के सेवा कर लगले, भजन कर लगले, कीर्तन कर लगले। संजोग ऐसन जुटल कि वही दरबार में नारायण के दर्शन करे खातिर वो अमीर मित्र जो ओह मित्र से रिश्ता तुरल रहन, भगवान के दर्शन करे खातिर जब अले आ नारायण जी के दर्शन कैले तो बगल में बैठल मित्र के देखले तो कहले कि मित्र तू एह दरबार में कब थे? तो कहले कि हे मित्र, हम ओह दिन ते दरबार में बानी जहिया ते तुहरा से हमार मित्रता टूटल, जहिया ते तू हमरा के छोड़ के चल गया। हे मित्र, ओह दिन से हमरा कहीं मन ना लागल। तब अंत में परम पिता परमात्मा के दरबार में आई, कहनी कि माया रूपी मित्र से मित्रता कहनी तो मित्रता तोड़ दी हले, लेकिन नारायण से मित्रता करब तो नारायण ना छोड़ी है, ये हमरा पूर्ण विश्वास। तब से हे मित्र, वही दिन से नारायण के ही सेवा में जुटल। मित्र के नैन भर गई। मित्र मित्र से कहत रहे कि हे मित्र सुना, एगो साधक के भाव। छूटल यारी तुहरा से कहाँ जाई रे भाई, छूटल यारी तुहरा से कहाँ जाई रे भाई। मन मनावे खातिर हम तो भजन गाई रे भाई। मन मनावे खातिर हम तो भजन गाई रे भाई। माया रूपी मन से मन टूट गई तो भगवान के दरबार में काहे राम भजन में लागल बानी उहे गोया के बाटे। सब कर बेड़ा पार करे ले उनके पर विश्वास बाटे। हम जानता नहीं कि माया के लोग छोड़ दी, लेकिन नारायण ना छोड़ी, ये हमरा पूरा विश्वास बका है कि सबकर बेड़ा पार कर ले। ए मित्र सुना, राम भजन में लागल बानी उहे एगो आत बचे। सब कर बेड़ा पार करे ले पर विश्वास बने। टूटल यारी तुहरा से का समझाई रे भाई। टूटल यारी तुहरा से का
सुना जेकरा के हम आपन मननी उ का कहियो जेकरा के हम आपन जननी उहे दिहलत धोखा हम ना जननी धोखा करी खोजत बड़ुए मौका हे मित्र हम ना जानत रही कि जेकरा के हम अपना से अधिक मानतानी उहे हमरा जेकरा के हम आपन जननी उहे दिहलत धोखा हम ना जननी धोखा दी खोजत बड़ुए मौका छूटल यारी तोहरा के का बताई रे भाई छूटल यारी तोहरा के का बताई रे भाई मन मनावे खातिर हम तो भजन गाई रे भाई भावा मित्र मित्र से कहते हैं कि सुना एक दांत के रोटी खा के आपन काम बना ली हलो हमारा तोहके पड़ल जरूरत तो दुनिया देख जना दी हलो दुनिया में 3 लोग के ना भुलाए के चाही पहला जे मुसीबत में साथ देला ओकरा के कबो ना भुलाए दूसरा जे मुसीबत में साथ ना देला ओकरो के ना भुलाए आ तीसरा का हम बा कि जे मुसीबत में डाल देला ओकरो के ना भुलाए मित्र समझावत करे मित्र के कहत रे का एक दांत के रोटी खा के आपन काम बना ली हलो हमारा तोहके पड़ल जरूरत तो दुनिया देख जना दी हलो बाबा करे तली खत्म की जाई रे भाई बाबा करे तली खत्म टू गाई रे भाई मन मनावे खातिर हम तो भजन गाई रे भाई।